गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। आकाशी तारकलिंगम, पाताळी हटकेश्वरम, मृत्युलोकी महाकालम, सर्वलिंगम नमस्कारम। सद्गुरुनाथ महाराज। जगदंबे मातोश्री, सेवालाल भगवान की। घर घर तो परवाना वाचे, छठी भर मारो आकरिया। ये सेवा सगळती सोबत रिया। मंगळवारी पूजा विया। पूरो देव पण गोर। भगवान। ए गोरूरी काशी पण गोर आये। ए घर घर तो परवाना वाचे, छठी भर मारो आकरिया। ए सेवा सगळती सोबत रिया। मंगळवारी पूजा विया। ए पूरो देव पण गोर। ए मोतीवाळा। ए गोरूरी काशी पण गोर। अरज कराछान गरज सार रे। हे। अरे सेवा भाया ओ, अरे। हा, भगवानेन प्रार्थना कीदो, ए मोतीवाळा, तारे बिना हमने तारेवाळो कोई छेनी, तोन अरदास विनंती कीदे छा। गुरु माऊली बाबूलाल महाराज एरमल हेटी, वो प्रभुरे चरणेर माई नतमस्तक वेतो हो, मारे एक भजनेन सुरुवात करू छू। ई भक्ति भारी कठिन छ, जो करगे ओरो मंदिर छ रे। ए ई भक्ति भारी कठिन। हा, ई भक्ति भारी कठिन छे। ई भक्ति भारी कठिन छे ओ। ए झर झर कर मन क्यान लगा दच रे भीक मांगेन। ए वरो खेळ बडा भारी अलग छे। ई भगती भारी कठीण छे। ए झर झर कर मन क्यान। आसो झर झर कराव छ। उदाहरण दा आपण सेवादास महाराजेन। जर जर करनाकी, साधु संतेन जर जर करनाकची। भक्ती खूप कठीण छ। लगा दच रे भीक मांगेन, ओरो खेळ बडा भारी अलग छे। ई भक्ती भारी कठीण छे। हा हो, भक्ती नाही साधी भोळी, भक्ती सुळावरची पोळी। करताणी संत महात्मा केगे छ, आपल्या हितासे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। जे संत महात्मार विचार छ, वो विचार जो मनक्या लेतो विय, वरो उद्धार वछ। करन संत महात्मा केगे छ, ए भडा भक्ती भारी कठीण छ। ई भक्ती भारी कठीण छ। ए भारी भक्ती माई पडवेला, कोई देनी आछी आछी सलाह, हे घर घर वर निंदा करछ। ई भक्ती भारी कठीण छे। हे संत जना भजी सकुबाई, सांगुना रे बाळक ताई, हे देव सुद्धा परचित लसे। ई भक्ती भारी कठीण छे। आसो संत जना मीराबाईर आपण उदाहरण दा। चांगोना माथा स्वतःर बाळेन काटनाकी, ये भक्तीर लक्षण छ। पण हमार भक्ती, हम सदानीत उदाहरण कूछू, 4-6 मिना जर वेगे तो हमनेन हमार भवानी त्रास दच सपने माथाणी। हा? वो भक्ती कोनी। अर्जुन केरो छ र दास, रूडी मारे आजो सेवादास, बाबूलाल केरो छ जताने। ई भक्ती भारी कठीण छे। ए अर्जुन केरो छ र दास, भजनेम आजो सेवादास, गुरु बाबूलालेरो आधार छे। ई भक्ती भारी कठीण छे। हा, हा। हा हो, करन संत महात्मा केगे छ, आपणेती भक्ती कोनी व, फक्त गीतार माई भगवान कोच, भक्ती करेरो तो निष्काम भक्ती कर्म योग करणो लागच। पण निष्काम कर्म भक्ती योग आपणेती वेरी कोनी। पण आपण आज जमन छा वो हमार बापूर आत्मान शांती देवासु। गीतार माई भगवान को, नैनं छिदंति शस्त्राणि नैनं दहति पावकः। ई आत्मा कटायवाळ छेनी, बळेवाळ छेनी, मरेवाळ छेनी, काई छेनी। ई अजर आणि अंबर छ, अजर आणि। कारण शेवटेर भजन कूछू, मारे गोविंदेरे नामेम भारी मजा, मारे गोविंदेरे, हे मारे गोविंदेरे नामेम भारी मजा। हा, हा। ए मारे गोविंदेरे नामेम। हा, हा। ए भजताणी देखो भिया नरवजी नार। हा। ए भावेती हाकारो वोन पाय हरी हर। ए हरी। ए भाव भगतीती करलो पूजा मारे। हा, हा। भजताणी देखो भिया नरवजी नार। ए भावेती हाकारो ओन पाय हरिहर। ए भाव भगतीरी करलो पूजा मारे। हा, हा, हा। हा, हो, वो मार गोविंदेर नामेर माई भारी मजा छ। करताणी नामेर माई ताकत छ, करताणी आते लगू हम आवगे, नी तो हमार गाम 100 किलोमीटर छ, हमनेन कोई पूछे कोनी वार। 100 किलोमीटर परती नामेर कारण आये, करन भजन कच, भजे साधु संत मोठे मोठे खूब ज्ञानी। मोठे मोठे खूब। ए देव सुदा भजगे, भजे ऋषि मुनी। ए जागो जागे ओनेर लागे ध्वजा मारे गोविंदे रे। आहा। वा रे भाई वा, मारे गोविंदे रे। ए भजे साधु संत वरजी मोठे मोठे ज्ञानी। ए देव सुदा भजगे, भजे ऋषि मुनी। ए जागो जाग देख लागे रे ध्वजा मारे गोविंदे रे नामे। हा, हा, हा। हा, हो, आस मजा छ। ए नामेर माई आतरी मजा छ, जेने करू भजताणी देखो, 13 कोटी पाप कट जाय, भजन कर एक घड़ी करताणी संत महात्मा केगे छ। ए मीरा पीदी जेर वोन आई कोनी मोत। ए एकनाथे घर देव काम कीदो दन रात। ए सतुबाई वेठाणी लीधो सजा मारे गोविंद। हा, हा, हा। हा, हो। मीराबाई जेर पीदी वोन आई कोनी मोत, एकनाथे घर देव काम कीदो दन रात। सकुबाई वेताणी।